वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ। हा, हा। निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। अरे वा। सारी कार्य घडान लायवाळ शक्ती। हा। वो ईश्वर शक्ती। वो शक्तीन वंदन करतानी आपण नाम गायन सुरुवात कर दिली प्रभु। वेडे वाकडे गाईल परी तुझे दास होईल। हा। की नर हो का नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। हा। एक निमित्त कारण बाबा। हा। निमित्त असो छ। हा, कसं? आपणे बापूजी स्वर्गवासी वेन। हा। 12 दन वेगे। हा। उनुरे सवारे तेरवी निमित्तेती आपण भजनेरो प्रोग्राम रखाडे। हा। बारेर भजनी मंडळ बला मेले। हा। विलास गारखेडा। महाराजेर नाम काय? गणेश महाराज। हा। ये सुद्धा, म्हणून सुद्धा कार्यक्रम रेवाळ छ। आणि या आपणे धानुरार महाराज, म्हणून सुद्धा कार्यक्रम रेवाळ छ। हा। की मित्र हो, हा। एक आत्मा आपणे माईती स्वर्गवासी वेगी, ओन ईश्वर आजची जागा देचवाळ छ, ई तो काही केर कामच छे। कारण जेर जेर कर्तबगारी अनुसरण ईश्वर भी ओन जागा दच। ओ बापूजी निमित्तेती, बापूजी असे ते सदोनीत हो हरिरो चिंतन ओनोर मुखेम रेत होतो। पवित्र परमात्मा ओनोर चरणेम आची जागा देचवाळ छ। हा। ओ निमित्तेती आपणेन एक प्रोग्राम जाई। हा। पेली विनंती आतोन गजानंदा, पेली विनंती आतोन राज। ए पेली करुणा तोन गजानंदा। ए पेली विनंती तोन, पेली विनंती तोन गजानंदा, पेली विनंती तोन राज। पेली करुणा तोन गजानंदा। पेली विनंती तोना। हा। ईश्वर सिंग बापू। हा। गाथा लखो। कसो? की आपणे गोर समाजे सारू। हा। पेलो गण लखो, पेली विनंती तोन गजानन, पेली विनंती तोन। हा। की जो बंदा तोन ध्येन लगाव, ओरो कारज सारी। हा। साही शास्त्र 18 पुराणेम नाम गावच प्रभु तारो। वा रे। असो जगेरो वेला स्वासी दीन दुखीरो दाता छी प्रभु। हा। तारे शिवाय पान सुद्धा हालेनी। हा। कारण कुणसेही कार्य सुरुवात करेर ही तो तारोच नाम लछ। असो पवित्र परमात्मा छी तू। हा। बुद्धिरो नायक छी, बुद्धिरो चालक छी। वा रे। की साही शास्त्र 18 पुराणेम नाम गावच प्रभु तारो। करताणी ओरे नामे शिवाय तरण उपाय छे मित्र हो। हा। पशु का होत पनाया, नर का कुछ न होए। नर ने करनी किया तो नर का नारायण हो जाएगा। हा, मित्र हो। हा। बापूजी करणी करन चलगे। हा। करताणी आज एक भजनेरो उनरो निमित्तेती भजनेरो प्रोग्राम रखाडे माय छ। वा रे। हा, बापूजी सदोनी तो ईश्वरेर चिंतनेम हेते। हा। कहा, चिंतन हरीचे दया सागराचे, आत्मा उद्धाराचे साधन हे। भगवानेर चिंतन जर किदे तो आत्मारो उद्धार वच। करताणी, हा, एक करलो बंदा भजन हरीरो। ए आहे तमारे कहो महाराज। ए करलो बंदा भजन हरीरो। आहे तमारे काम, करलो बंदा भजन हरीरो। ए आहे तमारे काम। करलो बंदा भजन हरीरो। हा। आहे तमारे काम। अरे वा। मित्र हो। हा। काही एक फुटकोडी सुद्धा काम कोनी आवा। हा। पण पवित्र परमात्मारो नाम हा। आपणेन ई जरूर कामी आयवाळ छ। हा, जरूर आवजो। की जसी करणी करियो हरीरी, हा। वसो चुकाए दाम। अरे। बाबा। हा। आपणे जीवनेर माही आपण आछे काम करिया तो आपण कामी आहे। हा, जरूर। जसी करणी करियो हरीरी, वसो चुकायो दाम। कहा कि मूंगी के पाँव में घुंघरू बजता, वो भी अल्लाह सुनता कस। वो भगवान एकन सारी लेख हेवाळो तारो। करताणी पांडुरंगेर सदोनीत चिंतन करतो जो करताणी केच। अरे आजो पाचालिया मारो सदा। हरी खरो करतरी नवो रे। अजाब ख्याली मारो दाता खरो करच न्याव। वा रे। की, हा, पवित्र परमात्मा जन्मेन घालोच। हा। बापूजी आपणेन अभंगे द्वारा समजान केरोच बंदा। हा। भजन करो कच भजन। हा, तरी की भजन करले, भजन करले, चमड़े के पुतळे भजन करले। हा, वो सारी बाबा, बार बार ई जन्म छेई आपणेन। हा, मळे। एक बार मळोच। हा। तो है ना, ईश्वरेर चिंतनेम रमाल। वा रे। करताणी केच। हा। बोल हरी रे, मारे मानेरी सासू कोरी रे। हरी रे, सासू कोरी रे। बोल हरी रे, मारे मारे सासू कोरी रे। हरी रे, मारे मारे सासू कोरी रे। श्री हरी रे सण तुकारी र। हा। बोल हरी रे मारे मनेरी सण तुकारी। वा रे। मित्र हो। हा। आगन पवन पाणीमा, चैतन रूप ज्योतिमा। हा। तू छी सेरे देहेमा, भगवान सेरे देहेम भरताणी उरगो छ। विश्वे पलेम भरो गोविंद तू भराताणी उजी उरो। हा। असो पवित्र परमात्मा सेन सेरे बुद्धी चालना कररो छ। वा। सेन विचार दे मेलो छ। हा। ओरे विचारे अनुसरण चालो तम। हा। आपणे बात चलगे। हा। सवार आपण बी जावाळ छा। जरूर जावाळ। आपण काही आंबर पाटोले कन कोनी आमेले। हा। बाबा, हा। एक दन आपणेन जरूर जाणू, जाणू छ। हा। का ऊ ईश्वरेरो नेमत छ। वा। मनुष्य जन्मेन आयो जायच वाळो। जरूर। ओरे सारू। हा। जसो गज पुकारो ओरो फंद छुडारो। जसे जसे ये संत चले गे, परंतु ओनोर नाम लारच वसे प्रकारे तिथं। जसो गज पुकारो ओरो फंद छुडारो, लाज दासीरी बोचारो, बोर सबरी रे खारो। मीराबाई रे देहेम हरी विष पचारो। मित्र हो, हा। मीराबाई ओरे पवित्र परमात्मारे भरोसे पर जेहेर पिलदी, हा, पचायो, भक्ति वशवेती। हा। ओरे सरीको दाता कोई छेई। कोई छे दादा। वो आपणेन जरूर बचाय, पण ओरे भरोसे पर चालना करो तम। करतानी केच। हा। हारीती कोई छेई मोटो दीवानो रे। एका गपला देवा बेठो रे। हे प्रभुती कोई छेई मोटो दीवानो रे, एका गपला देवा बेठो रे। हे हारीती कोई छेई मोटो दीवानो रे। करतानी मित्र हो, भगवानेती कोई एक मोटो छेई। हा, कोई करतानी हरीती कोई छेई मोटो दीवानो। हा। कहा गफलतेम बैठो। हा, जरूर। कि बाबा, हा। प्रहलाद बाळ, एक बाळा वेतो, हा। वो ईश्वरेर चिंतन कीदो तो ओन कती फेके तरी मरण कोनी आयो ना। हा, तेलेर कढाई फेके। हा। तो वसे प्रकारेती नामेतीच मनख्या। हा। जो भगवानेर नाम लियो, ओम शक्ति निर्माण वच। कहा बजरंग बली प्रभुरो नाम लीधो। हा। दुर्नागिरी लेन उठो। हा। हा। आपण बोलतू बोलतू भकम काही बोल्या, हा। परंतु आपणेन हा, पै पामणा आमेल। पामणा आमेल छ। हा। ओनुनो बी, ओनुरो स्वागत करणू लागे आपणेन, कारण अब 2-3 दिंडी हेगी छ, 2-3 महाराज हेगे छ, सेन थोडा थोडा चान्स आयचा है। हा। करतानी, हा। मार पुरता म कार्यक्रम समाप्त करू छू। हा। अरे धने धने जोगी तारी सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा। येर बादेमा अनिल महाराज, येनुरो कार्यक्रम हे। टाइमिंग आधो तास। हा। अरुण, लाईट उच बांध जरा। ए अरुण। हा। भाना। अरे लाईट वर बांध। गरमायला पाहिजे ना, जवळ असल्यावर गरम तर ना। अरे, ते कमी व्होल्टेज शिकतेच, एक तर हे पडदे सोडायला पाहिजे होते, सकाळी बांधला असतं ना। जागे जागे लगा। अरे पुस्तक बिस्तक यांनी इतकं उजेड असतो की। एक करून एक दोरी सोडलो, एवढी पार तर पडलं। कसं ही परभाती बांधलेले। गरम जास्त। अरे, उंच बांधे की तो उंच बांधे। ठीक आहे, लावलं तर। पण हानू की आहे ना, इथं बांध, तिथं बांध। Hello, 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 hello. Hello, hello. हरपून गेले आवाज त्याचे। Hello, hello. Hi, hello.